अन्निकाह मिन सुन्नती फमन रगिबा अन सुन्नती फलैसा मिन्नी। बावाज़ बुलंद सलावत। उलमा किराम काफी तादाद के मौजूदी लेरे लेरे नम्र अगली दी माना मशरान होंदी माना कशरान होंदी और हुज्जतुल इस्लाम वल मुस्लिमीन अल्लामा सैयद जवाद हारी साहब बसरा दखल कसानो तशरीफ रवड़े थे। हमीद हुसैन आका हुज्जतुल इस्लाम वल मुस्लिमीन अल्लामा हमीद हुसैन इमामी अगर तसाम जैन नदी में रोश हुए दौर दो द शिनस्तुलम दा जरिया तरीका दे सदस्य जय की चेना चबिया पाचेना खबर कौन करना कि आम खल्क तो दा प्रकार के कला उलमा ढेर शिका दौर द जनाजे क्यों टाइम ने की मख की सुसली थी आलिम जनाजे तो हमने पड़ी नजर यो दा मशरान मामर करे अल्लामा सैयद अब्दुल हुसैन फतनिश्त छोरा एजाजात की वर्षा छोरा डिग्री हुई डिटोलो उलमा दा फरदवाकुम अलै उमरुनो बंदे बरकत नाजिल कर दियो कदमुना और सराद तसवल मनो शैतानो वक्तनो मकामी खलको दियो कदमुना अल्लामा सैयद कैसर अब्बास से जोता और दियो खानदान ता दी वदगनियो ता मुबारक हो गर्दो गा मुबारक वेको अल्लामा सैयद कैसर अब्बास से ता अल्लाह दा खुशली दा दी नसीब के दसे डेरे खुशली दियो बांधे रावसल के अल्लाह दा दी जोड़े जिंदगी सेहत सरा इबादत सरा तकवा सरा आफियत सरा अमीन सरा और औलाद नरीना औलाद वसियती दरो सरा दा दियो जिंदगी तेरा तो खबरों से तो शामिल वाला नाश्ता अब सारे चक्कू में खबर माकून में माओ करे और अमीदाबाद तोर उखियार सड़े दे इनामी मख के नारा पता दे चदा तकरीर खकी मौर देलू से तोरा बिड़ा माका तकरीर के राका नो नोटो बोंबिया राखी तकरीबन देर मोरोशो बसमा सरा तड़ले उचता तोरा तोरा लोले उलमा उसों का बियार यान से दियो मख के बची दा ini तोरा लोले उलमा अगली दियो मख के बची तो बसर तोरा बदर तुयम तबारकन अल्लाह दिए रसूल से देर की दावनी सा रसूल दसना मानी की दमू खाम दमू खादी दमू जिंदगी दमू मार्ग आगे तरीके बांधे पकार दे चुकूं पैगंबर फैले सब आसान होते क्यों के तो सरविश दरूदिया मोहम्मद वाली मोहम्मद बांधे तवज्जो होते बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह
Yo harus kom da waktu wala takrib de se class la porque macho तो तो से नाश्ते लगा जुमे खुद के तरह दुरूद या मोहम्मद और आले मोहम्मद syukur takut tayar kita masyal demak orge Khomeini dorta ₹100 में नारा मास्टर क्या रे गाड़ी वो कला कला या वो माँ कोई को क्या छपा नारे तकबीर बजारी नारे तकफीर दुरूद या मोहम्मद और आले मोहम्मद awalnya sekarata sunata taposkom Islam की पैगंबर सरंगे वादो को अंकनक शिकदम बांधे वादा प्रकार देता कभी हिंदुआनों नक्श कदम बांधे सीरियस का प्रॉब्लम os tasu na data busco zame marmani nastu da ulama street bandi nastu tasu lande nastu damudo wa duna da pegambar tarike mane to ini yodo zata sunna data busco tol talim yafta khalqiyo gersiduli ulama kiram tashrif al-madi jahan di dakhil kiyo da jahiz khate bande de ka nar bande de ya ko nar bande de amuda khate be nishta jahiz nar bande de पैगंबर अली तो यानी वादो या दस तरीकी से पैगंबर और तख्पला दावा कर पड़े मुगरे को कौरोर तो ये शिशारम दे पाख्तो दे पैगंबर दावा कर पड़े होता ताफा देगा वादो का था Shemasa sestana kalatan shibya yo durud restao Azam na prega do origem a paciente. तो जो मत देखो बेटा बिस्मिल्लाह शैतान सच्चा कोर के अब लमा बदने अंता सुपादे इवा उखादे इवा तुरादे इवा असगरा शिउखा दत्ता मार्च दरिया के तुरा दत्ता वसोल देखना बगैर जंग की असगरा सुकून देकर करता है ढेर जरूरत जान हिफाजत दा जरूरत खर्चा का खर्च करला पैसे रोड पैगंबर लाश की चिखली नीमे सवाली माओ का वंदन करके नीमे सवाली माओ का और नीमे समझ बीबी दा परत मुख्तसर होंगे
सामान मुख्तसर होंगे सामान को आगा बदोरा वो लकनन सब मोटर वे नु डीजे की विराट लो ini da motoran ka kateme masalan yo bar apa janawar bande dora mukhtasar wa saman us ya jahez cha taraf nasho nana khaz taraf maulani taraf nasho walima cha taraf nasho maulani taraf nasho mud jahez shana mutalibe ko urta daliki zadata shayuna barawde nare herdari उसको चुकनो ही ना युवाले उनके रखा रहो खबर करी खाद से नरी नादे कपाल शो खाद से नरी नादे सखजे वाला पालन बेचोगे खाद से नरी नादे सखजे वाला प्लेट की खुरी غاچ لري نه څخه ولا فریج نه وبڅي غاچ لري نه څخه ته ای سی پاکه خته ولا لګیدلی او څنګه نه راو کو مو په شک رواني په شک دابو ته جهیز راکه او بیا मुखद कला कला दा कागज लिखी मुंड चौकुबारी और किशीनु से मौलाना साहब आगा शनि वाला प्लाट तरफ न कुम मिरास रसी की गति निमा हिस्सा और के वली का तो चली पीली का नाम मेरा का देवी ससमो सदर दुनिया का सारा मालिका यानी कता को मिरास न दे मिलो शवे या सोच निष्ठा या गलत रवानियो कता को मिरास न दे मिलो शवे गके दिए तो अपलार वाले हिसाब की खजे को से ओसाना वली का इसे चासा की लारी मशहूरों से की मुखर दा मिरास नवेरतो और कुंजी के हाथ नवे बदी के उस तौर से मिरास बदी का दरूद या पर मोहम्मद और आली मोहम्मद बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह हाकिया हाकिया कुर्बान अर्ज तारीज ज़दा उलमा ता यो दरखास्त कौन से दोरा सड़े नेम खुदा लगोंदे पलो तकरीरों के दवाद आसानवलो जिक्र कौच दवादा आसान शी सदकुम खल्क़ वादन नशिकौले गाँव वादन की Tiba dengan sebar zaman asar nanti khusus yo iwai wakaterakan mandi berusi itu yang tercela sekandau ki. Nota berdua asan usmat dapat ada position terserastan. Wadu ki dia calor kala karzela dulu dia Muhammad Ali Muhammad. Jadi masalah tadi loya farizade bir khalq salakun rupiah और sarani वादन शिको zamani umruna tirigi lumri umruna tirigi di khabare bande socho ko khalq tada soch ver ko sadawatuna asan ki tasu zati ke ko mawjud yo tasu mu khabare taid ko bismillah akafal kor ke wadar ragal dimande amal kawle sho babo khapa ki
तवज्जो मोदे मोमिन आज दादी सखजना तो रमाड़ा डालेगा खुद से उनको घुमा डालेगा तो खुद ऐसा मुकाबले की ओर न डालेगी रसूल से मुकाबले की ओर ना डालेगी ना खजों की सुनारी का अनिश्तो अल्लाह ये करना सलाह तासुदा पर ले पास के माने ले पास उन मातों ले पास उन लोगों और क्या मोरा ये ले कर बला की लाटा काले मांगोर ले तो सभी चीज़ उलमा और टपाटा नहीं ना वो युवते की दाऊं ये अलमार का तो रेहाना तो अफ़ता गुलाब फल के उन्हें कोले लाटा के मांगाई ये नहीं ये कोई और किसी खदीर स्टार्ट أتوقع تفكر ورا لما تبقى بالشيء يدرون ياكم محمد وآل محمد सड़े वो फल में बाउर नहीं मुस्तजाब दावा غيرنا ندا وشوات التدريس ولا قبله خوبيولي خويوكم التدريس ولا قبله खुमस की इबादत करो रामन देखे कोर चावल जरे ये कदे तेलुच परवरदिगार द मदरस वलुना कबले खबरदार सवाल वनके सवाल बदर द जखें या बहाले थे Yes, sir. Yes, madam. अवलीने सवाल करता दाऊगा समाखारोगा की उज्वाना मकी शुक्रवार का कोर वाला मत शुक्रवार बराबर न दे उमरी Pierde, dar eu soal dada zadar takom dita juani, kafana ke tiga hatmo. Dita juani mereka dita hosan mereka, seperti negara dita juani hosan mereka tak sarah. Juani melos wala, hosan melos. Bisa tak pernah kata ulida kan, nopal rupi ulida kan, wego kan. आखिर से जानता उली तो होती बूढ़ा बल एक बल में बाउर दे उली शेता शौक ही शेषा शौक जो शावत का तो ताने पेशन माता ओक्सा खजाना के सुला तो लोग होगी तो Kamaklah orang tak patah macam dua kartu suara normal Ustaz. Perwardigara dama pedua kandi warna kharo akhada joda shula और dam masyarakat berarti tora spie warna joda. Selidar warna tora spie joda. Le जानता बोली तो स्पेस को राम लाखों के रोड़ीदार जानीदार दियोर पाजरा देर कशे परवरदिगार हम तो सेके सत्संग के मख के वाह
درې سوالونه یې لاړو خو څه ورته میلاو یوسف علیه السلام زلیخا ته ویلو چې درې سوالونه وکړه چې اولینی سوال نو دا ورته وکړه پروردګار ته زموږ خاتمه ایمان سره وي دویم سوال ورته دا وکړه چې ته ځوان یې ما عمر تېر دی ما ته ځواني راشي دریم سوال ورته دا وکړه چې جنت کې یوه محل کې وو نعرې حیدري بس ډېر دی که ویا ډېر دی که درود یا تو محمد و آل محمد و آمین یو ټکی کوم اسې که کوم کولی شم ما ته خبرې زده دي نور څه خو ما ته هسې نه عرض جعلې یو اهل سنت عالم اورېده واده کې تقریر کول بس خبره ختمه بوډا هغه سړی و ډېر دغه غوندې نه بل څوک و هغه تقریر کولو نو قاضي اشړی ناستو نکاح کی تقریر کو چې سره بس مې جیب مې لاسونه پکې وای ویلې زه عادات مې توجه مې کومه نه رښتیا تا قسم په خدای مشغول مکو کنو کوم دته تدګنان دې ا تقریر دیو چې چا حضرت علی صاحب نه تاسو کو چا حضرت علی صاحب نه تاسو کو خراب خبرې کړې دي بیان کړی دی څه یعنی دا واده څه شی دی چې سرور و شهر عالمان مخکې نه پوهېږي سرور و شهر د یوې میاشتې خوشحالي واده څه شی دی میاشتې خوشحالي به د بعد بیا بجټ مجټ ګوري که نه ثم ما بعد ذلك دید بعد تو څوي والغموم الدهر د درست عمر غمونه باندې لګي درست عمر ثم ما بعد ذلك دغه بعد څه دي وکسور الزهر د بلیه ماتې دل دي روان دوی اربولا سو کی بشاپر نیولی دي سکه بابا چې څوک بل بچی داري پیازون 200 روپیه سر مټرون 200 روپیه ما تقریر ختم ثم ما بعد ذلك دخول القبر لدباد قبر کے داخلی دل کی اللہ دا مقبل انجام بخیر اللہ دا داخلی مبارک وبردولے اللہ بیوتا تسی نور خوشحالی آتا کی تم بے ودخل بھی اللہ متودنا عنایت کی تم مجبوریان وجنا ودنا نشک والے اگا مجبوریان لگو لیرے کی وما علینا الا البلاغ